की हम ख़बर ॾियूं त न्यू सईदाबाद में राबिया जमाली क़त्ल केस में जवाबदार इमदाद जमाली की गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। पुलिस जवाबदार के अदालत में पेश कयो। अदालत जवाबदार के 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो। जवाबदार इमदाद जमाली ते सब्जेक्ट स्पेशलिस्ट घरवारी राबिया के क़त्ल करण जो इल्ज़ाम आहे। आगाह कयूं पिया इन अहम ख़बर के हवाले से त न्यू सईदाबाद में राबिया जमाली क़त्ल केस में जवाबदार इमदाद जमाली की गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। इन हवाले से ॿुधाईंदा हलूं त पुलिस जवाबदार के अदालत में पेश कयो। अदालत जवाबदार के 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो आहे। वधीक ॿुधायूं पिया जवाबदार इमदाद जमाली ते सब्जेक्ट स्पेशलिस्ट घरवारी राबिया के क़त्ल करण जो इल्ज़ाम आहे। आगाह कयूं पिया अहम ख़बर के हवाले से न्यू सईदाबाद में जिते राबिया जमाली क़त्ल केस में जवाबदार इमदाद जमाली की गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। पुलिस जवाबदार के अदालत में पेश कयो। अदालत जवाबदार के 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो। जवाबदार इमदाद जमाली ते सब्जेक्ट स्पेशलिस्ट घरवारी राबिया के क़त्ल करण जो इल्ज़ाम आहे। आगाह कयूं पिया अहम ख़बर के हवाले से न्यू सईदाबाद में राबिया जमाली क़त्ल केस में जवाबदार इमदाद जमाली की गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। पुलिस जवाबदार के अदालत में पेश कयो आहे। अदालत जवाबदार के 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले करे छॾियो। तफ़सील मालूम कयूं था सन टीवी न्यूज़ रिपोर्टर मुमताज़ बिलाल खां। मुमताज़, छा तफ़सील आहिनि? जवाबदार की गिरफ़्तारी ज़ाहिर कई वई आहे। जी बिल्कुल, पुलिस जो कार्रवाई कई है। पुलिस कार्रवाई दौरान जो है गोठाणे के जो है कत्ल कंदड़ हथियारबंद एक फोरू में गिरफ्तार करे वरितो है। पुलिस जो गोठ बखर जमाली में मुड़स सां बेदर्दी सां कत्ल कयल गवर्नमेंट हाई स्कूल बखर जमाली जी जगह है सब्जेक्ट स्पेशलिस्ट अफशाना राबिया जमाली जी जगह है कत्ल केस में गिरफ्तार जवाबदार इमदाद जमाली जो है कत्ल केस में गिरफ्तारी ज़ाहिर करे करी है। पुलिस जवाबदार के अदालत में पेश किया जिते अदालत जो है जवाबदार के 7 ॾींहनि जे जिस्मानी रिमांड से पुलिस हवाले करे छॾियो। बे पासे न्यू सईदाबाद पुलिस हथियारबंद फोरन फोर दौरान कत्ल कयल जो है गोठाणे ज़हर पीर वासी जान मोहम्मद खीरू के कत्ल केस में गिरफ्तार कयल जवाबदार शबीर वलद गुलाम सिंह रिंद के पिस्टल समेत जो गिरफ्तार कयो। उनकी गिरफ्तारी ही ज़ाहिर कई है। पुलिस के जो करम उमरानी मूजिब गिरफ्तार कयल जवाबदार शहदादपुर समेत केतरनि ही ज़िलनि जो है खतरनाक किस्म में घुरबल है। पुलिस मूजिब बिन्हीं जवाबदार के खिलाफ गैर कानूनी हथियार रखण जा 2 अलग-अलग केस दाखिल कया। जी ठीक है, वॾी मेहरबानी तफ़सील ॾियण जे लाइ मुमताज़ बिलाल।